नमस्कार। आज हम ऐनी हई एगो ऐसन धरती पर जहवा के माटी में इतिहास बसल बा, संस्कृति के मिठास बा और जहवा के लोग बाड़न अनमोल। हम बात करतनी जिला सिवान के, जहां एक और आस्था के दीपक जगमगाला, वहीं यहाँ के युवा अपन भविष्य खातिर नया राह बनावतरन सा। ये कहानी बा सिवान के, वही सिवान जे इस देश के पहला राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद देहलस। सिवान उत्तर प्रदेश और बिहार के बॉर्डर पर बसल एगो ऐसन जिला है जेकर नाम में इतिहास बा। एक समय ये इलाका नेपाल के दक्षिण सीमा रहे। भोजपुरी में सीमा के सिवानो कहल जाला। मानल जाला कि सिवान नाम यही से पड़ल। बाकी औरो बहुत कहानी बा सिवान के नाम के पीछे। ऐतिहासिक साक्ष्य बतावेला कि सिवान कब्बो मल वंश के गढ़ रहल। प्राचीन काल में ई इलाका आर्य सभ्यता के अगोरिया भी रहल, जहां गंडक नदी के किनारे वेद पुराण के गूंज सुनाई पड़त रहे। ये जिला स्वतंत्रता संग्राम में अंग्रेजन के खिलाफ मजबूत लड़ाई के गवाह बा। चली तो हमनी चलत बानी डॉक्टर राजेंद्र प्रसाद के गांव में, देखे कि आखिर का खास बात बा एह जगह में। यह सिवान के जीरादेई गांव, जे भारत के पहल राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद के जन्मस्थली है। यही घर में उनकर जन्म भइल रहे और आज उनकर याद में ई घर के एगो संग्रहालय में बदल देल गईल बा। उनकर सादगी, विद्वता और देशभक्ति के गवाही देत एह माटी में आजो उनकर विचार गूंजेला। सिवान में बा आशियाना, महान स्वतंत्रता सेनानी मौलाना मजहरुल हक के घर, जे आजादी के लड़ाई के एगो बड़ मुकाम रहल। एहिजा गांधी जी, नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, अली बंधु जैसे नेता जुटत रहले। धर्म के बात करी तो सिवान एकर मिसाल है और उहे खातिर हमनी के अब जातनी मेहदार गांव। प्रणाम। सिवान जिला और सिवान जिला के बा मेहदार गांव और हम बानी ऐजा बाबा महेंद्रनाथ धाम पर। सावन के महीना चलता और शिव भक्तन के भीड़ ऐजा उमड़ल बा। मानल जाला कि नेपाल के राजा महेंद्र वीर विक्रम शाहदेव ई मंदिर के निर्माण करवले रहन। कहल जाला कि राजा महेंद्र के कुष्ठ के बीमारी के इलाज ऐजा के पानी से हो गईल, तब ऊ इहवा मंदिर के निर्माण करवले। ई मंदिर 500 साल से भी पुरान है। आ एगो खास बात, एवा 552 बीघा में फैलल एगो पोखरा है। आजो ई पोखरा में नहा के लोग अपन रोग बीमारी दूर करेलन। ई मंदिर भी पोखरा के जमीन पर बा। वैसे तो इहवा रोज भक्त दर्शन खातिर आवेलन, बाकी सावन के नजारा कुछ और होखेला। हर सावन हजारों कवरिया एहिजा जल चढ़ावे आवेले। यहाँ महिमा बा कि बहुत प्राचीन मंदिर हो। भगवान के आप रूपी उत्पत्ति भइल बा। जहाँ उत्पत्ति भइल बा वही जी भगवान स्थापित भइल बनी। बाबा महेंद्रनाथ धाम से 8 किलोमीटर दूर सिसवन प्रखंड के ई बा बखरी गांव, जहाँ बा आनंद बाग मठ और सुंदर बाग मठ। यही मठ में भगवान दास जी और उनकर गुरु स्वामी जगन्नाथ दास जी के समाधि बनल बा। ई जगह केवल मठ ना, बलुक श्रद्धा और भक्ति के केंद्र बा। राखी के दिन यहाँ खास तौर पर देश भर के संत और भक्त पहुंचेलन। बखरी गांव के माटी में आजो गूंजेला ओ संत के भक्ति के स्वर, जेकरा में समाइल बा आत्मा के शांति आ भक्ति रस के गहराई। एहिजा के दरगाह मजार सब धर्मन के आपसी मेल जोल के जियत उदाहरण है।
यह लकड़ी दरगाह। ई दरगाह बिहार के प्रमुख सूफी तीर्थ स्थल में गिनल जाला, जहां हिंदू मुस्लिम दोनों धर्म के लोग दर्शन करे खातिर आवेलन। मानल जाला कि यहाँ मांगल मुराद जरूर पूरा होला। लकड़ी दरगाह के खास बात ई बा कि यहाँ के मजार आजुओ लकड़ी से बनल बा। ये दरगाह न केवल धार्मिक आस्था के प्रतीक है, बल्कि आपसी भाईचारा और एकता के भी संदेश देला। सीवान के इतिहास में आजादी के कहानी के संगे मुगल दौर के भी कई गो छाप देखे के मिलेला। अमरपुर ओही में से एगो बा। दरौली से 3 किलोमीटर पश्चिम में बसल बा अमरपुर गांव, जवन घाघरा नदी के किनार पर बसल बा। ए गांव में लाल ईंट से बनल एगो अधूरा मस्जिद के खंडहर बा, जवन मुगल बादशाह शाहजहां के समय में बनावल जात रहल। एकर निर्माण अमर सिंह नाम के नायब के देख रेख में शुरू भइल रहे, बाकिर मस्जिद के काम पूरा न हो पाइल। यही अमर सिंह के नाव पर एह गांव के नाम अमरपुर पड़ल। अब हमनी आ गईनी चक्री धाम। ई बा चक्री धाम, जवन आज लाखों श्रद्धालुअन के आस्था के गढ़ बन चुकल बा। यहाँ स्थापित बा 11 फीट 11 इंच ऊंच विशालकाय शिवलिंग, जवना में 12 ज्योतिर्लिंग के वास मानल जाला। कहल जाला कि एके शिवलिंग के पूजा से 12 ज्योतिर्लिंग के फल मिल जाला। सावन महीना और शिवरात्रि पर बिहार और उत्तर प्रदेश के कोना कोना से भक्त लोग इहवा आवेलन। चक्री धाम मौनी बाबा के तपोस्थली रहे और ऐजे उनकर समाधियों बा। चक्री धाम से जुड़ल अनेकों लोक गाथा, कहानी और रहस्य बा, जे आजो लोगन के आस्था के शक्ति देला। नागर शैली में बनल ई एगो अनोखा मंदिर बा, जहां 118 भुजा वाली अष्ट धातु के परम्बा माता के मूर्ति स्थापित बा। लेकिन कहीं अभी तक 118 भुजा में माँ परम्बा के विग्रह कहीं दर्शन नहीं हुई। उस तरह से महादेव की भी अद्वितीय चीज बनी है। अकेले एक जगह जल चढ़ा के 11 रुद्र के प्रसन्न कर सकता नहीं रुआ। ई बा सुहागरा धाम और हम बानी बाबा हंसनाथ मंदिर में। कहल जाला कि शिव जी खुदे यहाँ पर एगो शिवलिंग के रूप में प्रकट भइल रहले, जे कि 8.5 फीट ऊंच बा और 5 फीट चौड़ा बा। राजा बाणासुर राक्षस उनकर घोर तपस्या कैले रहले ई वीरान जंगल में, जेकरा से प्रसन्न होकर के बाबा ई रूप में अवतरित भइले। यही सुहागरा धाम के बाबा हंसनाथ मंदिर पर आयल रहले काशी नरेश मन्नत मांगे खातिर। नेपाल, बिहार, उत्तर प्रदेश के तमाम भक्त श्रद्धालुगण ऐजा आवेलन सावन के मौसम में, खास तौर पर बाबा के जलाभिषेक करे खातिर। सुहागरा धाम जहां गूंजेला हर पल हर हर महादेव। ई बा द्रोण गांव। अब आम बोलचाल के भाषा में एकरा के दोन कहल जाला और ऐजा बा गुरु द्रोणाचार्य के आश्रम। जी महाभारत काल के गुरु। कहल जाला कि महाभारत काल में कई महान योद्धा पांडव संगे ऐजे शिक्षा ग्रहण कर ले रहा। ये बहुत पुरान जगह। एजा गुरु द्रोणाचार्य महाराज यहाँ रहत रहनी। यहाँ पर पांडव लोग के शिक्षा दीक्षा दिले बनी और यहीं से मतलब महाभारत के शुरुआत भई। 7वीं सदी में एगो प्रसिद्ध चीनी बौद्ध यात्री वेनसांग अपन यात्रा वर्णन में डान नाम के एगो जगह के जिक्र कर ले रहलन। वो गांव, वो जगह यही बा। कहल जाला कि बौद्ध भिक्षु अपन सबसे कठिन साधना धूतांग तपस्या ऐजे कर ले रहलस। सीवान के ऐतिहासिक गांधी मैदान के लगे बा बुढ़िया माई के मंदिर। बहुत पुरान इतिहास बा ई स्थान के।
पहले लोग इनका के जंगली माई कहत रहले। घनघोर जंगल रहे ई इलाका में, जहां लोग दिन में भी डर से ना जास। लेकिन अब तो इस शहर के बीच में बा। भक्त मानेलन कि कोई भी शुभ काम शुरू करे के पहले बुढ़िया माई के दर्शन से काम सफल हो जाला। बुढ़िया माई के मंदिर बहुत पुराना मंदिर बा, जे सब लोग बहुत दूर दूर से आवेला पूजा पाठ करे। माता रानी सबके मनोकामना पूर्ण करेनी। सभी लोग आवेला, भंडारा चढ़ावेला। सिवान जिला के दरौंदा प्रखंड के भीखा बांध गांव में बा एगो अनोखा मंदिर, भैया बहनी मंदिर, जे भाई बहन के अटूट प्यार के निशानी है। एह मंदिर में ना तो कौनो भगवान की मूर्ति बा, न कौनो तस्वीर, बस बीच में माटी के एगो ढेरी बा। कहानी बा कि मुगल काल में एगो भाई आपन बहिन के ससुराल से विदा करा के घरे ले जात रहले। रास्ता में मुगल सिपाही उनका बहिन के परेशान करे लगले। तब भाई बहिन मिलके धरती में समा जाए के प्रार्थना कैले। आ धरती माता उनके अपना गोद में ले ली। वही जगह पर दूगो बरगद के पेड़ उगाई, जे आजो गवाही दे रहल बा भाई बहिन के प्रेम के। ये मंदिर देखे में भले छोट लागेला, लेकिन ये मंदिर के महत्व बहुत बड़ बा। भाई बहन के प्यार के ऐसन मिसाल कहियो देखे के ना मिलेला। सिवान के धरती खाली इतिहास और धर्म में मजबूत ना, कृषि, व्यापार और शिक्षा में भी तेजी से आगे बढ़ रहल बा। यहाँ के कई कॉलेज और विद्यालय प्रतिभा के निखारत बाड़े। सिवान के खेती, खासकर धान, गेहूं, गन्ना और सब्जी बिहार के प्रमुख कृषि उत्पाद में गिनल जाला। एहवा के युवा पीढ़ी विदेशों में नाम कमा रहल बा। खाड़ी देश होके चाहे अमेरिका, सिवान के लोग मेहनत और लगन से आपन पहचान बनवले बाड़े। सिवान के खान पान के बात होके तो लिट्टी चोखा के बात तो होकबे करी। साथ में गरम गरम दाल भात, आलू भिंडी के भुजिया, संग में आम के अचार, पापड़ आ ओही पर लोट पोट करे वाला मुंह जलाव वाला मिर्चा। त कचौड़ी जलेबी के बाद तो कुछ और ही बा। मांसाहारी लोग खातिर सरसों तेल में तना के बनल मटन आ देसी मुर्गा। ई है सिवान, जहां इतिहास के गूंज बा, धर्म के रंग बा, मेहनत के पसीना बा आ गर्व के भावना बा। सिवान खाली एगो जिला ना, ये हमनी के पहचान है, हमनी के गौरव आ हमनी के भविष्य है।